माँ जगदम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो। ढेरे दिन होई गईले सजनवा नहीं आवेला घरे हो। ढेरे दिन होई गईले सजनवा नहीं आवेला घरे हो। अब नींद न आवे रतिया में बड़ करे के मनवा हमर करे हो। अब नींद न आवे रतिया में बड़ करे के मनवा हमर करे हो। ढेरे दिन होई गईले सजनवा नहीं आवेला घरे हो। अब नींद न आवे रतिया में बड़ करे के मनवा हमर करे हो। मेहर के बतिया बुझा पिया सौसे बदनिया टूटे हमार। मेहर के बतिया बुझा पिया सौसे बदनिया टूटे पिया। काहे न करे एक्सरसाइज एही से रोज दुखे कमर। काहे न करे एक्सरसाइज एही से रोजो दुखे कमर। जब तंग करे जवनिया लगे जीवाई डारे हो। अब नींद न आवे रतिया में बड़ करे के मनवा हमर करे हो। अब नींद न आवे रतिया में बड़ करे के मनवा हमर करे हो। जाके विदेशवा में करेला काम घरवा के छोड़ी अपन मसीह। जाके विदेशवा में करेला काम घरवा में छोड़ी अपन मसीह। आके तिहाई रोपा सजन बंजर भइल बा सगरो जमीन। आके तिहाई रोपा सजन बंजर भइल बा सगरो जमीन। पीछे पाड़ल जो खंदेवरवा रोजो लाइन माँ
करे हो अब नींद न आवे रतिया में बड़ी करे के मनवा हमर करे हो अब नींद न आवे रतिया में बड़ी करे के मनवा हमर करे हो अब नींद न आवे रतिया में बड़ी करे के मनवा हमर करे हो। माँ जगदम्बे रिकॉर्डिंग